तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे हो आप मन हा? स्वागत है हमर मन के चैनल में आप मन के हमर एक नवा ब्लॉग के साथ। अउ आज हमर ब्लॉग स्पेशल है हमर घर के वीडियो, तो आप मन ला हमन अपन घर के वीडियो दिखा। पूरा वीडियो में बने रहो अउ देखते जाओ आगे आगे कि कैसे है हमर घर, कैसे कैसे हमन रहिथन अउ कितना ठो रूम है, कैसे है, का है, सब आप मन वीडियो में देखते रहो संगवारी हो। तो संगवारी हो, ये हरे हमर मन के छोटे से घर, आप मन देख सकथो। मैं आप मन ला दिखात हूँ पूरा बैक कैमरा से, आप मन देखते रहो। ये हरे हमर घर अउ ये हरे हमर गली, दोनों तरफ आप मन ला दिखात हूँ मैं हा। और ये हरे हमर पानी टंकी, जेमा हमन पानी भरथन, ये नल लगे हे। अउ ये हरे हमर बाथरूम, ये हरे बाथरूम, ये हरे हमर तुलसी चौरा। अउ यहाँ पे हमन लगाए हन पौधा, यहाँ पे तुलसी लगाए हन, बेल पत्ता है, शमी पत्र है। अउ यहाँ देख सकथो आप मन कितना सारा पेड़ है। अउ चलो आप मन ला मैं लेके चलथो अंदर। तो ये हरे मोर मम्मी, अउ ये हरे हमर मन के एक रूम छोटे से। यहाँ पे घुसते ही लेफ्ट साइड में है मंदिर। अउ यहीं से ही एक अउ रूम है, जो हमर मन के रूम है। ये हरे, अउ ये हरे हमर बेडरूम, अउ ये हरे हमर बहिनी। तो मैं आप मन ला दिखात हूँ पूरा हमर रूम। ये यहाँ पे है गैस के चूल्हा, ये हरे हमर पाटा, अउ यहाँ एग्जॉस्ट भी लगे हुए है, बर्तन जाली है, अउ ये साइड है अलमारी, जहाँ हमर सब सामान रखाए हुए है, देख सकते हो आप मन हा। अउ यहाँ पे नीचे भी हमन रखे हन पिए के पानी, सिलेंडर वगैरह। ये हरे हमर मन के टीवी, जो कि एकदम नया जमाना के है, अपने आप चलथे बिना वायर कनेक्शन के। ये हरे हमर कूलर, और ये है ड्रेसिंग, और ये अलमारी, देख सकते हो आप मन हा। बहुत छोटे से घर है संगवारी हमर मन के। अउ ये छानी वाला घर है, आप मन ला दिखात हूँ मैं हा। छानी वाला घर में रहथन हमन। त मैडम हा अब खाना निकालत हे हमर मन बर, हमन खाना खाए नहीं हन अभी। अउ ये हरे हमर मन के शादी में गिफ्ट करे रहिसे हमर फ्रेंड हा, देख सकथो नाम लिखाए हुए हे रवि अउ उमेश। नीचे खाऊं ना। का सब्जी खाथस? आमा खोइला। आमा खोइला खाथस? उही बना हो? चना दाल, अउ आलू, अउ मसूर। एकदम अंधरा बरोबर खाथस। तहूँ खा ले, लालच लगत हे। ले मधु। का सब्जी खाथस मधु? मसूर, आमा खोइला, अउ चना, आलू, आम के अचार। कैसे बने हे त? बनाए बर नहीं आए ना मोला। अलवा जलवा बनाथव। ये कभी मोर साग के तारीफ नहीं करे वो, कभी नहीं। वीडियो में बताथव ना, सब जानही तब तो ना, कैसे करथस तेला। जानना चाहिए, सब संगवारी मन जानही तब तो। झूठी तारीफ नहीं करता मैं। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हमर मन के घर के वीडियो? हमर मन के बहुत छोटे छोटे से घर हे, दो रूम के घर हे। अउ एक रूम, मतलब एक रूम हमर किचन भी हे अउ हमर बेडरूम भी हे। त संगवारी हो, भले छोटे से घर हे हमर मन के, लेकिन पर्याप्त हे हमर मन बर। अउ है बहुत झन जेन मन ला हमर मन के छोटे से घर से बहुत प्रॉब्लम हे, अउ ओमन ला लगथे कि हमर मन के छोटे छोटे घर हे। तो ओमन ला बता देना चाहत हूँ, भले छोटे से घर हे, लेकिन हमर खुद के घर हे। ककरो यहाँ जाके, ककरो यहाँ किराए में तो नहीं रहत हन, या ककरो दूसर के घर में जाके तो नहीं बोलत हन कि अपन घर में हमन ला रहे बर जगह दे दो। जैसे भी हे, जो भी हे, हमर खुद के घर हे। अउ जेला हमर मन के घर छोटे लगथे, तो ओला लगन दो, हमर मन बर तो बहुत बढ़िया हे अउ बहुत अच्छा हे। अउ बाकी मैडम, ते कुछ बोलना चाहबे? का बोलूं? कुछ बोलना चाहबे तो बोल सकता है। वही है कि जेला हमर घर छोटे लगथे, ओमन अपन घर में ही खुश रहो। अगर हमन ला बोलतिस कि तुम्हार घर छोटे है या रहे के लायक नहीं है, तब समझ आतिस। लेकिन जहाँ से हमर घर से घूम के जाए के बाद ओला बताथे, ओला बताथे कि घर छोटे से है। कोई बात नहीं, हम बहुत खुश हन, संतुष्ट हन, हमन ला कोई कमी नहीं है हमर घर में। छानी वाला घर है, मस्त आरामदायक है। गर्मी के दिन में बहुत राहत मिलथे। जेला गर्मी में बहुत गर्मी लगथे, तेन गर्मी के दिन में हमर घर आहू। घर के बाहर में इतना मस्त बड़े बड़े पेड़ पौधा है, बहुत अच्छा लगथे हमन ला। तो ये हरे हमर मन के घर के वीडियो। तो आप मन ला संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही। दूसरा के मुंह से पता चले से अच्छा हमन बतात हन। अब आप मन बताहू कमेंट में कि हमर छोटे से घर कैसे लगिस आप मन ला। कमेंट करे बर झन भुलाहू, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ हमर मन के नवा नवा वीडियो देखे बर बेल आइकन के बटन ला जरूर दबाओ। दबा दू, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप मन तक पहुंच सके। अउ हमन कोशिश करबो संगवारी हो कि बहुत ही जल्दी जल्दी अब आप मन बर वीडियो लेके आबो। का है, पहली मैं हा बहुत लेट लेट में व्लॉग बनात रहे हूँ, लेट लेट से वीडियो डालत रहे हूँ। तो अब मैं कोशिश करहूँ कि बहुत जल्दी जल्द हर 2 दिन में, हर 2 दिन में आप मन ला एक नवा व्लॉग देखे बर मिल सकथे, कोशिश करहूँ। तो आज के लिए बाय बाय, सब झन ला राम राम, जय जोहार। जे नया है ते मन ह सब जरूर सब्सक्राइब करू, लाइक करू, हाँ। बेल आइकन के बटन ला जरूर दबाओ, हाँ। जेन पहली बार हमर वीडियो आए होही। चलो ठीक है, जय जोहार, जय कमेंट जरूर छत्तीसगढ़। करू, कैसे है जरूर बताओ। हमर घर, हमर घर कैसे है जरूर बताओ। जरूर बताओ संगवारी हो, घर छोटे हो चाहे बड़े हो, घर तो घर होथे। कभी कोई इंसान ला घमंड नहीं होना चाहिए कि हमर घर इतना बड़े है अउ ओकर घर इतना छोटे है, काबर कि एक समय ऐसे आथे कि वो इंसान ला आगे नहीं बोलना चाहूँ, बोलूँ तो फिर ज्यादा बुरा है। तो आप मन हा वीडियो में बने रहो। धन्यवाद। जय जोहार, जय घर छोटे छत्तीसगढ़। है, दिल बड़े है बाबू के ना बाबू। हाँ। ओ नो। ओ नो। चलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो ला देखते रहो अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करते रहो, लाइक करते रहो। हमन बहुत जल्द जल्द आप मन बर बहुत अच्छा अच्छा वीडियो लेके आते रहबो। तो चलो आज के लिए इतना ही काफी है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।